प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच पुत्र वरदानी पुत्र हे ये। त जब ले पांचों पांडव मन हा बाढ़िन हे, तब ले दुर्योधन अउ भीमसेन के नी पटे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 झन भले रहिन ते रहिन, लेकिन भीमसेन सन नी सकाय ओमन। वो तो कुदा कुदा छरे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुर्योधन कहे लगे, "हमन 100-100 झन हन, तब ले नी सकन रे, त कइसे करबो?" कथे, "एक काम करबो रे, शंकर जी के पूजा करबो, अब वरदान मिलही नी, तहने भीमसेन ल मुरकेटबोन," कहा। त कोन कोन जात रहय? हाँ, बोल बम जात, यात्री बन के। कोन कोन? दुर्योधन अउ दुशासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एमन कांवर में पानी थोरे धरिन गा, दार चौर धरे। रद्दा म रांधबो अउ खाबोन कही। अरे बोल बम जात हे त पानी धर ले, त दार चौर धरे। कोन कोन? दुर्योधन अउ दुशासन। ये भीमसेन ल मारना हे रे, शंकर जी ल वरदान मांगना हे। अउ वरदान मिलही तहने ल मुरकेटबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू झन जोरत रहय कपड़ा लत्ता, अउ दार चौर कोन? दुर्योधन अउ दुशासन। ओतकी जुवार 100 भाई में एक झन कौरव वइसे रहिस, जे भगवान नारायण के अब्बड़ भगत रहिस, ओकर नाम विक्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो विक्रम आ गे। अब विक्रम आइस अउ कथे, "बड़े भैया, कहाँ जात हो गा?" "हमन यात्री बन के जात हन।" "काकर?" "शंकर जी के।" "काबर जी?" "भीमसेन परम दुश्मन हे, जब तक भीमसेन जियत हे, मैं हूँ अधमरहा, अउ जे दिन भीमसेन मर जही, उही दिन मोर नावा छट्ठी होही," कहा दुर्योधन ह। "त काबर जात हो?" "वरदान मांगे बर।" "का वरदान जी?" "भीमसेन ल मारे बर।" विक्रम कथे, "तुमन यात्री बन के नी जात हो, तुंहर जात्री आहे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वरदान मांगे ल जात हो त सद्भावना लेके जा, कन्हो ल मारे बर वरदान मांगे ल जाबे? तुंहर यात्री बन के नी जात हो तुम, तुंहर जात्री आ। हाँ, दुर्योधन गुस्सिया के, "क्या बकता है? अब कहीं करो भैया, हमला का हे?" अब विक्रम चल दिस, एमन दोनों झन निकलत हे, हे नी? ओती ले आत रहय कोन कोन? कीचक अउ जरासंध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरासंध शिव जी परम भगत हे, अउ कीचक दुर्योधन के मितान, कीचक चिखला, अतका पन आचरन खराब रहिसे, चिखला लद्दी बरोबर रहिसे। कोई अइसे पाप नइ हे जे नी करे होही कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, अउ 100 भाई में शकुनी बड़े। भांचे कहाय जरहा, वो टोनहा रहिसे। अब मैं नइ हूँ, ओकर अंगरी मंगरी टोरे रहते हम। 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, अउ 100 भाई में, हाँ, शकुनी बड़े, अउ तीनों के तीनों चिखला म गड़े रहिन हे। तब मितान बंधे रहय कोन कोन? कीचक अउ दुर्योधन अउ जरासंध ओकर मित्र हे। तब चले आत रहय दोनों झन, एती ले दुशासन अउ दुर्योधन जात। अब बीच में मुलाकात होय, "अरे मित्र, हम तो तुंहर घर जात हन जी, हमन यात्री बन के जात हन।" "कहाँ?" "शंकर जी के।" "काबर?" कथे, "मेरा परम दुश्मन हे भीमसेन, अउ अइसे वरदान मांगहूं अउ भीमसेन ल मारहूं।" अइसे किहिस तब कीचक कथे, "अब तोर दुश्मन हे त मोरो दुश्मन हे मितान।" तो जरासंध कहे लग गे, हे नी, वो पांचों पांडव मेरा भी परम दुश्मन हे, हे नी, जेला इष्ट समझते ओमन, कन्हैया, ते मोर दमांद के मर्डर कर दिस, मोर दू झन बेटी ल विधवा बना दिस। कंस लगा, कंस का, हाँ, जरासंध के दमांद कंस, अउ कंस के मर्डर कोन करे हे? चैन हा? कोन हे उसरे करे? कन्हैया। कइसे? हाँ, जरासंध के दू झन बेटी ल शादी कर दिस, कोन हा? कंस। हाँ, अउ कन्हैया ला, राम ला भांचा कथन हमन छत्तीसगढ़ के म। रामे ल भांचा कबे तब बनही। हाँ, कहाँ जात हस भांचा राम? अइसे कही। राम ला भांचा बनाव। अउ कहाँ जात हस भांचा कृष्ण कबे नहीं, ते कंस बन जाबे। तो ढेठुल मसक दियो। हाँ, तब ओला मारे रहय, तब मोर बेटी ल विधवा करे हे, तो मेरा परम दुश्मन हे। चलो मैं भी चलता हूँ कहिन। अउ चार झन यात्री बन के जात हे, उही डहर ले भीमसेन आ गे, गदा ल धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी धीरे गा धीरे, धीरे गा धीरे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओती ले आत रहय भीमसेन। अब भीमसेन ल देख डारिस कोन हा, ये कांवर में दार चौर धर रहय ते। हे नी, दुशासन हे गा। हाँ, बहुत दुशासन, कहाँ जात हो? यात्री बन के जात हन महाराज। हे नी भैया, बोल बम जात हन किहिस। अरे, तहू मन जात हो? हाँ, चलो भाई, महूं जहूं तुंहर संग किहिस। देख, जेला मारे बर वरदान मांगे ल जात हे, तहू आदमी संग हर गा। हाँ, अब ये कांवर ल मोला दे, अउ तुंहर संग जहूं, ठेलहा काबर जहूं जी किहिस, अउ कांवर दार चौर के कांवर ल धरिस, अउ भीमसेन अगुवा गे गा 2 किलोमीटर। दुर्योधन कथे, "कहाँ हे रे कांवर हा?" "वाह, वो तो भीम भैया धर के चल दिस।" "काबर?" "महूं जाहूं तुम्हर संग।" "त तें ओला काबर कहे होबे दोखहा? उही ल मारे बर वरदान मांगे ल जात हन, अउ उही ल दार चाउर ल धरा दे, ओकर का ठिकाना हे? जही जही, अउ नी जही त दार चाउर ल धर के घर डहर रेंग दिही त हमन ओमन भूख मरबो।" अउ नी गा जहूं किहिसे, हाँ, अघवा गे रहा भीमसेन। जेकर जाय तेकर बइठे, एमन जाय तहाँ फेर रेंगे। उसने करते करते अरब सागर के तीर में चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरब सागर, अब अरब सागर के तीर में गिन तब कइसे करबो? कथे पार्थिव शिवलिंग बनाबो। हाँ, त ये दार चाउर में का, ये दार चाउर हे का जी? कथे हाँ। तब मैं रांधत हों, तुमन जाव पूजा करहू किहिस भीमसेन। मैं रांधत हों, चुरही पकही तब मैं जाहूं पूजा करे ला। अब तुहर मन सनाए हो जी, अउ सेवा नी करहू कइसे बनही? तब मैं रांधत हों कि भीमसेन रांधे ल भिड़ गे, अउ चारों झन अरब सागर के तीर में पार्थिव शिवलिंग बनई। जरासंध तो शिव जी के पुजारी हे, जरासंध, कीचक, दुशासन अउ दुर्योधन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मां यहू डहर जल अर्पण करही तइसे लागथे। हाँ, प्रेम से बोल दो। बइठ ना वो, अभी थोरे गिरत हे, ओला बता दे। नी गिरे, रोकबो। गंगाधर के कथा चलत, कहाँ उहाँ गंगा थोरे हे। हाँ, 7 दिन सफल हे। इहाँ पानी गिरथे, देवता मन प्रसन्न रथे कथे। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। त गा, ये फूल हे, पुष्प हे। हमर कार्यक्रम सफल हे, तब उसने करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बइठाव, नी गिरे, अभी भंडारा वंडारा खोद ले, नी गिरे। घर जाबे तब भले गिरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन पूजा करे ल गिन, शिवलिंग बनइन गा। हाँ, अब बइठे हे, अब अभिषेक करत हे शिव जी के, प्रसन्न होगे भोलेनाथ महाराज। हाँ, जरासंध, कीचक, दुशासन, हाँ, दुर्योधन कहे लगे, "का बर चाहिए?" कथे, "महाराज, हमन ला अइसे बल दे, 10-10 हजार हाथी के बल दे दे हमर भुजा।" हाँ, शंकर जी कथे, "तथास्तु, जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन वरदान पागे 10-10 हजार हाथी के, अउ चार झन हन त 40,000 हाथी के बरोबर। अब ये थोरे सकही हमर सन भीमसेन हा कहा। अब अइन गा, हाँ, चूर पक गे रहा। आगे जी पूजा करके कथे, "हव, वाह, वरदान दिस शंकर जी हा। ले त तुमन हेर के खाव, मैं जात हंव," किहिस। अउ शंकर जी, हाँ, कर गिस गा, वो समुद्र के बात हे दादा, अरब सागर के। हई, जझरंग ले बुड़िस अउ एक पसर धरिस, शिवलिंग बना रहा तेमे रुकोइस गा, दू पसर रुकोइस, गोल गोल ले घुर गे। हई नी, शिव जी प्रकट होगे, "अरे, टूरा बड़ विचित्र पूजा करइया हे। अरे, का मांगबे, मांग, मांग ले रे," अइसे किहिस गा। त कहे लगे, "प्रभु, मोर इच्छा नइ रिहिस आए के, लेकिन ये मन आए रिहिन ना चार झन, ते मन ला देखेंव त तोर दर्शन करे लागे। त अलग वरदान काबर देबे गा?" त कइसे? "ओ मन ला वरदान दे, तइसने महूं दे दे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "तथास्तु, जा।" हाँ, 10-10 हजार हाथी के बल रही तोर भुजा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यहू वरदान पागे आगे, हई नी? अब वही तब ये मन खा कूट गे रहय। अब भीमसेन हेरिस ये खात हे, तब पूछिस दुशासन, "का वरदान पाए भइया?" "वाह, तुमन मांगेव तइसने महूं मांगेंव जी।" "या, ये तो बरोबर होगे दादा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे ये चार झन फेर चल दिन शंकर जी करा, "चलो जाबो।" अउ जा फेर घंटी बजाइन, फेर पूजा करिन। शिव जी कहे लगे, "कोन हरे घेरी बेरी आथे ते?" फेर प्रकट होइस, "का बात हे? अभी तो बड़े हो।" "त हमन ला वरदान दे, तइसने वहू ल दे दे महाराज, हई नी? त एक काम कर।" "कइसे?" "हमन चारों झन के मौत ह काकर हाथ में हे, तेला बता," किहिस। "चारों झन के मौत ह काकर हाथ में हे?" शंकर जी कथे, "के झन आए हो यात्री बन के?" "पांच झन।" "कोन नइ आए?" "एक झन।" "हाँ, जाव, मुकेटही तुमन ला," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन ला मारे बर वरदान पाय ल गे रिहिन हे, चारों झन के मौत ह भीमसेन के हाथ में लिख दिस भगवान। ये दे, द्वीप कथे द्वीप, वो जगह में दर्शन करे ल गे रहेंव। गुजरात जाबे ना, त नागेश्वर नाथ से अरब सागर 80 किलोमीटर हे, 80 किलोमीटर जाबे त अरब सागर लहरा मारत हे। आज ले वो शिवलिंग मन हावे, पांच झन बना हे ते, भीमसेन बना हे ते रोट असन हे, अउ जरासंध, कीचक, दुशासन, दुर्योधन, वो बना हे ते चार ठन ह नान नान, अउ भीमसेन के रोट असन। वो जगह में प्राण ल सौंपबे त जाबे, अरब सागर लहरा मारत, अउ अतका पानी भरथे उहाँ। हाँ, वो लेग गे नहीं, त तोर होगे। हर हर गंगा, जा। वो पहिली सावन में गे रहेन हमन, 4 तारीख के सावन में। हाँ, अगले, अउ ये साल के छोड़ अगले साल। अब उही भीमसेन वाला शिवलिंग ला पोटार के मैं सुते रहेंव, एक कोहनी फूटे रिहिस मोर, लहरा मारिस त एती रहेंव ते ओती पटक दिस लहरा। अब वो हे नी, पथरा हे नी का? हाँ, ये पर रिहिस हे, फूटे रिहिस हे। ता, लेकिन छोड़बे नी करे, शिव जी घसर दिस। तोला छोड़हूँ तेती चल दूँ कहिके। अरब सागर प्राण ला सौंपबे तब उहाँ जाबे भाई। आज भी उहाँ लहरा मारत हे, द्वीप करके सर्च करके देखहू, वो लहरा कतका आथे अउ शंकर जी ला अभिषेक करही, फेर जे वो जगह में गे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली सावन में हमी मन उहाँ गे रहेन, भले मारबो त मारबो, देखे जाही कहिके। हव, मैं तो भगवान देवी देवता काम बर जिद्दी आदमी हूँ, ओकरे बर तो जियत हन, मर जाबो त मर जाबो, देखे जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।